जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हव ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया हो, अउ हम मन बहुत बढ़िया हन। तो सब चल दिए हे। तो अभी हमन खाना बनाए के तैयारी करत हन। नानू ह दाल अउ का बनाए हे? बन गे? बना दे। दाल अउ आलू चोखा बनाए हे। अउ मैं बनात हव अभी, बजरंग मन लेके आए हे भाजी, बहुत सारा भाजी लाए हे, चेंज भाजी। तो सब्जी बनाए के पुरता ला निमेर लिए हन, एती बर पानी ला बघार लिए हन मैं अमचूर डाल के। अउ अब एमा मैं डालने वाला हूँ भाजी। नमक ला पहले डालना है ना मैया, नहीं है काम में मेरा। तो मैं भाजी ला ना जब भी बनाता हूँ, दोबारा मोला पूछे के जरूरत पड़ ही जाथे, तो पूछ लेना चाहिए, कोई बात नहीं। नमक शायद डालथे पहले ना, तो बाद में मिलबो फिर संगवारी हो। एती देखा चिंटू का बनाए हे अपन किचन सेट में। क्या बनाए हो बेटा? आलू सब्जी बनाए हो क्या? दिखाओ, दिखाओ ना तो। क्या? नहीं दिखाने वाला, मैं देख सकती हूँ। देखो। मम्मी, मम्मी, मुझे भूख लगी है। मम्मी, मुझे भूख लगी है, मुझे खाना खिला दो। और मेरे को, मुझे भी खिला दो। दे दो तो guys, thank you, I love you. बोलो, हाँ, ओकर वही में थोड़ा मिर्चा दे देता हूँ। वो तो और ये देखो, चिंटू पुलाव बनाए हे संगवारी हो। प्लेट में निकाल के खाते हैं। चिंटू, आप पुलाव क्या बनाए हो बताओ? पुलाव बनाए हो ना? ए पैर ला कैसे ठोकत हे ना। दोनों कोई मिलके खात हे। मिक्सचर ला ओखर खिलौना में डाल दिए हे नानू ह। मिक्सचर खात हे। गाठिया गाठिया पूरा। तो लइका मन बर तो बढ़िया रहिथे। कितना बना बना के खाओगे? तुम्हारा किचन सेट में, आपके किचन में मैं ताला लगा दूं? प्लीज। नहीं लगाऊं? ठीक है, ओके। अभी 11 बज के 2 मिनट हो गए संगवारी हो। हमन जस्ट खा के उठे, अम्मा एती खातेच हे। का साग खात हस मैया? मैं खात हूँ चेंज भाजी और दाल, चना दाल और रोका दाल भी बने है और आलू भुजिया और आमा चटनी। और पानी कामा पीथे देख लेबा। सब बर्तन फरके रहिसे, काबर के मोर नाती दमाद आए, मोर नतनीन आए हे, मोर बेटी आए, मोर नाती बहू आए, नाती आए, सब बर्तन फरके रहिसे। बेटी बेटा हो तो मैं यही पिया था, देख लेबा। सब बर्तन ला हमन, मैं नानू मिलके धो लिए। ए दे दिखात हँव मैं आप मन ला। ए हरे मोर दमाद, रामायण नाम हे। खुशी। हाँ? अपन बेटी ल दिखात हँव, अउ बेटी के बेटी ल भी दिखात हँव। ए दे हरे मोर बेटी, एकर नाम हे दुर्गेश्वरी, जेला हमन ह खुशी बोलथन। आ ए दे ओखर बेटी मोर नतनी। नानी बोल दे बेटा। अरे, बोल दे। नानी बोलो। नानी चिंटू बोल। के साथ में खेलत हे दे। नानी बोल। चिंटू खुसरे चटाई के अंदर म, अउ किचन सेट म खेलत हे इमन ह, ए दे। बोल ना। तो ये ह ना, मोर शादी होइस ना, त बहुत दिन ले रुके रहिस संगवारी हो, मोर साथ म रहिस ए ह। अउ ओखर बाद से फिर आना जाना लगे हे, लेकिन रुके के नाम से अभी नहीं आए हे। रुकही हे जरूर। रुकबे नहीं दुर्गेश्वरी? नहीं रुका हूँ। तो इमन खेलत हे लइका मन ह। अउ मैं ह, आज ना बहुत ज़्यादा गर्मी लगत हे, काबर कि पानी गिरथे तो ठीक रहिथे, पानी बंद होथे तो फिर से गर्मी चालू हो जाथे। तो चलो फिर थोड़ा देर के बाद बात करहूँ। अच्छा हाँ, एक चीज़ बताए ल भुला गेंव, तुहर ओती बर के मन ना कई झन घलक देखथे वीडियो ला। हाँ। हाँ, हाँ, महेंद्र गुरुजी हे, महेंद्र। अउ कई झन हे ना बताथे ओ साइड गांव के नाम, कई ठा आसपास में का का गांव हे? चितावर, गिरधौना, मोच, खैरी, जोरा, मोच के भी देखते हैं। त मोच में तो वो मन रहिथे, बाबू मन। हाँ। अउ तुहर गिरधौना, का नाम हे? गिरधौना, गिरधौना महेंद्र गुरुजी देखथे। हाँ। हाँ। तो संगवारी हो, साइड के मन बहुत झन देखथे, अउ जेन होहा तेन मन कमेंट करके बताहा, इमन ला पहिचानथा के इखर गांव के आसपास म रहिथा तेन, ठीक है। इमन ह गिरधौना म रहिथे, मोच गिरधौना। ठीक है, फिर बाद में बात करबो। संगवारी हो, अभी 5 बज के 22 मिनट हो चुके हे अउ हमर यहाँ आए रिहिस तेन मन ह 11 या 11:30 बजे के चल दिए। बोले हन रुके बर, लेकिन उमन ह कहीं अउ से आए रिहिस हे, रास्ता में पड़िस त अमाइन हे। तो आज मेरे भाई का बर्थडे है भाई, सबको विश करना पड़ेगा मेरी जान। तो आज गोलू के बर्थडे हे संगवारी हो, आज 28 तारीख के ना। वीडियो पता नहीं कल जाही, आज नहीं डालंव, कल जाही वीडियो। हाँ, अभी मैं बनात हव मछली, तो एमा बनत हे मसाला वाले अउ एमा बनत हे खट्टा वाले। ठीक संगवारी हो, तो फिर मैं बाद में बात करहूँ।